جی خداوند یسوع مسیح کے اعلیٰ اور مقدس نام میں آپ سب کی سلامتی چاہتے ہوئے ایک بار پھر میں ہوں سلیم کرامت آفیشیل یوٹیوب چینل کے توسط سے آپ سے ہم بات کر رہے ہیں، اور جیسا کہ ہمارا پہلے سے یہ پہلو چل رہا ہے کہ ہماری نوجوان نسل چرچ خوشی کے ساتھ کیوں نہیں جاتی، یا متنفر ہیں، یا ان میں وہ دلچسپی نہیں پائی جاتی، یا وہ کیا اسباب ہیں، ہم ان پہ غور کر رہے ہیں۔ تو آج کی نشست میں ہمارے ساتھ ہے سب سے پہلے مسز صبا عامر غوری۔ تو ہم دیکھیں گے کہ مسز صبا کا اس کے بارے میں کیا تجزیہ ہے، ان کے بارے میں بینگ اے پیرنٹ، ماں ہوتے ہوئے کیا خیال ہے۔ صبا آپ کیا فرماتی ہیں؟ جی فرمائیے گا۔ میری طرف سے سب کو سلام، اور یہ ایک بہت اچھا ٹاپک ہے جس پہ یہ کام کر رہے ہیں۔ اور جہاں تک میری سوچ ہے، سب سے پہلے تو بچوں کا یہ ہے کہ ہمارے جو آج کل کے ماں باپ ہیں وہی بہت بزی ہیں، وہی نہیں جاتے چرچ۔ اگر وہ جائیں اپنے بچوں کو لے کے، تو میں نہیں سمجھتی کہ بچوں کا انٹرسٹ پیدا نہ ہو۔ آپ اپنے بچوں کو یہ لے کے جائیں، ان کو عادت ڈالیں۔ اگر ایوری سنڈے آپ اپنے بچے کو لے کے جاتے ہیں چرچ، وہ سنڈے اسکول اٹینڈ کرتا ہے، تو اس کے وہاں فرینڈز بنیں گے، اس کو وہاں پہ بہت کچھ خدا کے بارے میں جاننے کا موقع ملے گا، تو وہ بچہ آٹومیٹکلی اس میں بہت ساری انٹرسٹ ڈیولپ ہوگی۔ ہم جب چھوٹے تھے ہمیں پتہ ہے، ہماری بہت سختی کی جاتی تھی کہ چرچ لازمی جانا ہے، تو اس کے لیے مسٹ ہوتا تھا کہ گھر کا ہر فرد چرچ جاتا تھا۔ کبھی ایسا نہیں ہوا کہ بچے چلے گئے ہیں تو بس ماں باپ نہیں گئے، ماں باپ لازمی جاتے تھے۔ پھر ایک ٹائم آتا ہے کہ جب بچے چلنا شروع ہوتے ہیں، پھر ماں باپ کو بچوں کی وجہ سے جانا پڑتا ہے۔ اور بڑوں کا آج کل سب پریورٹی دیتے ہیں ڈیوٹیز کو، تو میرا خیال ہے کہ اگر ہم خدا کو پریورٹی دیں تو ہر چیز ہماری ٹائم سے ہوگی، اور ہر چیز پہ برکت ہوگی۔ برکت اسی چیز کو کہتے ہیں، خدا اگر برکت دے۔ تو ہم یہ چیز بھول چکے ہیں، ہمیں لگتا ہے کہ جتنا ٹائم ہم اپنی ڈیوٹیز کو دیں گے تبھی پیسہ آئے گا۔ ہم نے کبھی یہ سوچا ہی نہیں ہے کہ اگر ہم اپنا ٹائم خدا کو دیں تو وہ ہر چیز ہمیں پرووائڈ بھی کرے گا اور ٹائم پہ ملے گی، کیونکہ وہ ہر چیز وقت پر دینا جانتا ہے۔ تو ہم شاید اس تعلیم کو بھول چکے ہیں، اور کیونکہ ہم چرچ نہیں جاتے، کیونکہ ہمارے پاس ٹائم نہیں ہے، ہم کمانے میں اتنے بیزی ہو چکے ہیں، نہ ہم بچوں کو ٹائم دیتے ہیں، نہ ہم اپنے خدا کو ٹائم دیتے ہیں۔ تو میری سب سے ریکویسٹ ہے اور التجا بھی ہے کہ ماں باپ کو چرچ جانا چاہیے اپنے بچوں کے ساتھ، تاکہ بچوں میں انٹرسٹ پیدا ہو، اور جب بچوں میں انٹرسٹ پیدا ہوگی تو آٹومیٹکلی ہر چیز جو ہے نا، وہ ہماری نسل کی بھی تربیت اچھی ہوگی، اور وہ خدا کے بتائے ہوئے رستوں پر بھی اپنے آپ کو اچھے سے چلا سکیں گے، اور وہ شو کر سکیں گے کہ ہم ایک مسیحی گھرانے سے ہیں۔ تھینک یو۔ جی تھینک یو صبا، خداوند آپ کو برکت دے۔ ہم چاہیں گے کہ ہمارے بچے جو ہیں اور خاندان جو ہے وہ اس سے مستفیض ہوں، اور خداوند آپ کو، آپ کے گھرانے کو بڑی برکت دے۔ جی عزیزو، تو آپ نے سنا کہ مسز صبا کا اس کے بارے میں کیا خیال ہے۔ بہت ہی اچھے طریقے سے، مختصر طریقے سے انہوں نے جو ذمہ داریاں پیرنٹس پر ہیں یا کلیسیا کے دوسرے افراد پر ہیں اس کا ذکر کیا۔ تو اب ہم سنیں گے، دیکھیں گے کہ ہمارے ساتھ ہمارے بہت ہی پیارے عزیز ساتھی ہیں کلیم شجاع صاحب سے ہم پوچھیں گے کہ وہ اس کے بارے میں کیا رائے دیتے ہیں، تاکہ اس سے ہمارے لوگ، ہماری کلیسیا، ہمارے خاندان فائدہ اٹھا سکیں۔ تو جی بھائی کلیم، آپ اس کے بارے میں کیا فرماتے ہیں؟ میرا نام کلیم شجاع ہے۔ مسیح یسوع میں آپ سب کی سلامتی چاہتا ہوں۔ ہمارا جو آج کا ٹاپک ہے وہ ہماری جو یوتھ ہے، اور اسپیشلی جو ہمارے ٹین ایجر بچے ہیں، ان کے بارے میں ہے کہ وہ چرچ کیوں نہیں جانا چاہتے، اور چرچ کی طرف ان کا کیوں انٹرسٹ نہیں ہے۔ بینگ اے پیرنٹ ہوتے ہوئے میں یہ بتانا چاہوں گا کہ ہمیں اپنے بچوں کی پہلے دن سے ہی ایسی ٹریننگ کرنی چاہیے تاکہ ان کا چرچ کی طرف
पूरा ध्यान रहे, क्योंकि जब हम उनको शुरू में ही ऐसी चीजें नहीं सिखाएंगे तो वो किस तरह सीख सकेंगे। हमें चाहिए कि जब हम अपनी डेली फैमिली प्रेयर करते हैं तो उनको अपने साथ बिठाएं, उनको बाइबल की तालीमात के बारे में बताएं, ताकि वो आने वाले दिनों में कलीसिया के बेहतरीन मेहमान साबित हो सकें। जहां तक ताल्लुक है कि चर्च क्यों नहीं जाना चाहते, तो मैं ये बताना चाहता हूं और बताना चाहूंगा कि हमारे जो कलीसिया के सरबराहान हैं, जो हमारे पास्टर साहबान हैं, उनको भी चाहिए कि इन टीनेजर्स पे वो खास तवज्जो दें, इनके लिए ऐसे प्रोग्राम्स जो हैं वो मरतब करें ताकि इन बच्चों की एज के हिसाब से इनका इंटरेस्ट बढ़े। स्पेशली जो बच्चे इंस्ट्रूमेंट बजाने में इंटरेस्ट रखते हैं उनको हमें क्वायर में लेना चाहिए, जो सिंगिंग में इंटरेस्ट रखते हैं उनको हमें क्वायर में लेना चाहिए, ताकि ये जो दूसरी एक्टिविटीज हैं उनसे ये बच सकें और आने वाले दिनों में कलीसिया के लिए बेहतरीन मेहमान साबित हों और खुदावंद यीशु मसीह में आगे बढ़ें और बड़े होकर अच्छे इंसान बन सकें और खुदावंद यीशु मसीह के नाम की गवाही देने वाले हों। क्योंकि जब हम इन बच्चों को, ये एक ऐसी एज होती है कि अगर हम इनको इस एज में यूटिलाइज नहीं करेंगे, इनको इस्तेमाल नहीं करेंगे, तो ये जो इनकी मतलब कि जो इनकी जो इंटरेस्ट है वो दूसरी तरफ चला जाएगा और ये हमारे हाथ से निकल सकते हैं। तो मैं ये चाहूंगा कि हमारी कलीसिया को जो है, हमारे जो पास्टर साहबान हैं, उनको इनमें बढ़ चढ़कर इनकी तरफ तवज्जो देनी चाहिए और इनको जो है चर्च एक्टिविटीज में ज्यादा से ज्यादा जो है वो इनको लेना चाहिए और इनकी एज के हिसाब से इनको जो है इनके लिए मैसेज तैयार करने चाहिए ताकि ये लोग अपनी एज के हिसाब से उस मैसेज को सुने और बरकत पाएं और आइंदा आने वाले दिनों में खुदावंद यीशु मसीह के सच्चे गवाह साबित हों। प्रेज़ द लॉर्ड, आमीन। थैंक यू। इससे पहले आपने मिसेस सबा और कलीम भाई के ख्यालात को सुना और यकीनन इसमें आपकी और हम सब की रहनुमाई हुई है, मदद हुई है। अब हम एक अपने बहुत ही प्यारे भाई हमारे फ़याज़ संधू साहब हैं, वो बहुत इधर उधर घूमने का तजर्बा भी रखते हैं और इंटरेक्शन उनकी ख़ानदानों के साथ रहती है। तो हम देखेंगे कि इसके बारे में फ़याज़ संधू वो क्या फरमाते हैं, उनका क्या तज्ज़िया है, उनकी क्या गौर व फ़िक्र और सोच है इसके बारे में कि हमारे बच्चे या हमारे नौजवान चर्च जाना क्यों पसंद नहीं करते। जी संधू भाई फरमाइएगा। जी मसीह यीशु में आपकी सलामती हो। मेरे ख्याल में 2-3 पॉइंट ऐसे हैं जो मेरे नज़रिए के अंदर हैं कि हमारे बच्चे चर्च में क्यों नहीं जाते या क्यों दिलचस्पी नहीं लेते चर्च जाने के लिए। सबसे बड़ी और बुनियादी वजह यह है कि वालिदैन की तवज्जो ना होना, वालिदैन का अपने बच्चों पर फोकस ना देना। अगर वालिदैन अपने बच्चों को चर्च जाने के लिए हमेशा ट्रीट करते रहें, हमेशा बताते रहें कि उनकी ज़िंदगी के अंदर चर्च की बड़ी अहमियत है, तो वो ज़रूर चर्च के अंदर जाएंगे और अपनी ज़िंदगी के अंदर चर्च को बड़ी अहमियत देंगे। और दूसरे नंबर पर मैं इस बात को बयान करूंगा कि हमारे जो पास्टर साहबान हैं वो जब घरों के अंदर विज़िट करते हैं तो जिस तरह वो माँ बाप को तालीम देते हैं, हर फैमिली को तालीम देते हैं, उसके साथ साथ अगर वो बच्चों को भी तालीम दें और चर्च की अहमियत के बारे में समझाएं और चर्च के अंदर जितनी भी सरगर्मी हैं उनके अंदर उनको हिस्सा दें, तो मेरे ख्याल में बहुत अच्छा होगा और बच्चों की जो दिलचस्पी है वो
बढ़ कर सामने आएगी कि हमने चर्च के अंदर शौक से जाना है। और तीसरे नंबर पर हम अगर गौर करें तो मोबाइल फ़ोन्स और इंटरनेट जो है ये बड़ी वजह हैं, ठीक है, जो हमारे बच्चों को चर्च जाने से रोकती हैं। हालांकि ये एक बड़ी सहूलत है, अगर हम इस सहूलत को देखें तो ये अच्छे कामों के लिए तो बड़ी अहम है, लेकिन इसके अंदर जो तफरीही सरगर्मियां हैं, तफरीही गेमें हैं और सोशल मीडिया जो है वो बड़ी वजह है जो बच्चों को चर्च जाने से रोकता है। सो अगर हम इन सारी बातों पर काबू पा लें, हमारे पास्टर साहबान और वो वालिदैन जिनके बच्चे चर्च में नहीं जाते, अगर वो सब मिलकर इस बात पर गौर करें, फोकस करें, तो मेरा ख्याल है कि हमारी नस्लें, हमारे बच्चे जो है वो चर्च में जाना पसंद करेंगे और कभी भी कासर ना होंगे चर्च जाने से। थैंक यू जी। जी, तो आपने 3 मुख्तलिफ लोगों के ख्यालात को सुना, जिसमें मिसेस सबा, भाई कलीम शुजा और फ़याज़ संधू भाई ने अपने ख्यालात का या अपनी ऑब्ज़र्वेशन जो उन्होंने ऑब्ज़र्व किया है उसके बारे में बात की है। तो यकीनन इससे हमारी कलीसिया, हमारे लोगों को फ़ायदा पहुंचेगा। और तकरीबन उन्होंने वही बातें की हैं तीनों ने जो लोगों को दरपेश हैं। तो मैं उम्मीद रखता हूं कि आपको इस वीडियो क्लिप से फ़ायदा होगा और अपने बच्चों की और बेहतर तरीके से तरबियत करने में ये वीडियो क्लिप जो है वो फ़ायदेमंद साबित होगा। इसके बाद जो आने वाले वीडियो क्लिप में हम देखेंगे मुख्तलिफ पासबानों की तरफ से कि वो इसके बारे में अपने ख्यालात का इजहार कैसे करते हैं। अगर आपको ये वीडियो पसंद आई है तो इसको सब्सक्राइब करें, शेयर करें, लाइक करें और अपने कीमती आरा की जो है कमेंट्स जो हैं वो ज़रूर लिखिएगा, ताकि हमें अपने बच्चों की तरबियत में और मज़ीद अच्छे पॉइंट्स मिल सकें और फ़ायदा हो सके। आप सबका बहुत बहुत शुक्रिया। खुदावंद आपको अपनी पनाह में रखे। शुक्रिया।